तो भगवान की दया से बालोतरा कन सियाणू गांव। हाँ। तो बी सियाणा गांव के मायने अरे। एक बिद्राजी नांव भाटी, जाके एक किन्या जन्म लियो। 5 साल की अवस्था रे मायने हाँ। भक्ति में लाग जावे और बनी में रामदेव जी महाराज को स्थान चिणा लेवे। वाह, वाह। और सावण की तीजां ही जी टेम बांके मायने एक टाबरां रे मायने धारू नांव, बिन कहे भाई, स्थान तो मैं बणा दियो, लेकिन एक धूप ध्यान करबाळो बीठे चाहिजे। हाँ, चाहिजे पुजारी। तो वो धारू धूप ध्यान करे। अब भगवान की दया सूं बा भक्ति बाई रूपांदे जी की पेश चढ़ जावे, 12 बरस भक्ति करी। उणूं मेवानगर को रावळ मालजी हो, जो बठे पूग गयो। तो बा रूपांदे जी बिन मेवानगर के मायने रावळ मालजी के साथ परणा देवे। मेवानगर में आता ही राजा रावळ मालजी पहला भी परणीज्योड़ो। तो बा राणी चंद्रावळ कहवे, ए बात रख लो बाबू। धजाबंद धणी भगवान कोई रियो। इयां कवे। अब कांई करियो के बा रूपादे जी, जी हालत में सेवा में ही, जी हालत में ही मेवानगर में रावल माल जी की साथ ले गया। अब सेवा पूजा की ड्रेस ही अलग हुए। आज भी सेवा पूजा करबाळा बेग में ही रवे। तो बाई रूपादे जी तो 5 साल की भक्ति में लागी, जो तुलसा की माला पेर बली और भगवान की ड्रेस लगा बली, सफेद कपड़ा। अब बियाण के साधु संतां का रूप के मांयने ही बा राणी चंद्रावल बीं देखतां ही केवे, अरे राजा, तू कर दिया गजब अन्याय। अरे आछी ल्यायो कोई संतां की डीकरी। इतो ही तन कोई लाग्यो है परणीजण रो कोड, तो तू मन कह देतो अर लड़की परणा देती तन जैसलमेर की। आपणा गढ़ के मायने। यान की तू परणीज ल्यायो है, तो साधु संतां की कोई जको क्यों आपां हां राजपूत। मेवा को राजा केवे के देख राणी चंद्रावल जो भी है, लेकिन आज के बाद तन्ने नगरी के सामने कह रही हूं के है जकी आ बाई रूपादेही है मार तो। आ राणी रूपादेही रहसी और तन आंसू दुआ गए। अब राणी रूपादे जी राजपाट संभालेवे। वो धारू मेघवाल बी धारू ने केवे राजा जी, के देख धारू, तन मैं लेर तो आयगो, पण अब क्यों मारे जमीन जायजाद घणी पड़ी है, थारी चोखी जगह देख झूंपड़ी बांध ले। और टेम बेटेम आणू कोनी है, और कोई भी काम हुए तो समाचार घाल दीजे, मैं थारी पूर्ति करतो रहसूं। अभी रूपादे के धारू के बे एक ही हा गुरु महाराज। बे गुरु महाराज सोचो क्यों घणा दिन होगा। वाह वाह। जको क्यों रूपादे हूं मिलर आवां। जाओ। सुख दुख का समाचार ही पूछ आवां। अरे, अरे। बे गुरु महाराज बीं का गांव में गया, क्यों बिदरा जी। हाँ। स्थान ही सूनो पड़ियो है। अरे, अरे। और धारू भी कोन दिखे। हाँ। बे बिदरा जी केवे है कि देखो गुरु महाराज। हाँ। बाई रूपादे बिन मेवा नगर में परणा दी। वाह, वाह। बीं सूं मिलणू है। हाँ। तो मेवा नगर में जाओ। अरे, अरे। गुरु महाराज कियो तो वो धारू वो ही मारे चेलो है। हाँ। बीं हूं मिल लेस्यां। वाह, वाह। क्यों महाराज बीं ने भी डायजा दे दियो। ए वाह, वाह। वो ही मेवा नगर में ही है। या। तो गुरु महाराज सोचो आपां धूणापुर सूं रवाना हो गया। हाँ। तो आज तो क्यों हुकम बाबा को यहीं है, क्यों बठे ही चालो। वाह, वाह। तो कांई गुरु महाराज रवाना हुए। हाँ। फिर कांई वार्ता बणे, कांई राम सभाई। सुणे सा। भगत और भगवान कोई रियो। तो यान कवे, हो गया, हो गया दूणा से बीर, और खांदे तंदूरो झोली कांख में। वाह, वाह। आज गुरुजी चाल्या जीणोड़ी मजली चाल, मार्ग पकड़्यो मेवा शहर को। गुरु महाराज मेवा नगर के गोर में पूग्या। हाँ। सोच्यो अब तो आपणे बूझणो तो पड़ी। अरे, अरे। बी बनी रे मायने। हाँ। बाई रूपादे जी की गायां बाछ्यां। अरे, अरे। गवाळिया चरावा। हाँ। गवाळिया ने गुरु महाराज केवे रे बीरा। हाँ। साधु संतां को एक दो बात पूछां, बताओ क्यों? जाओ। हे महाराज पूछो। तो कांई तो गुरु महाराज बूझे। हाँ। कांई गवाळिया सुणे, कांई आगे की बातां। बड़े ओ, कुणकी चरावो रे पाडळ गाय रे गवाळिया बीरा, वारी रे गवाळिया बीरा, हे कुणका चरावो बालक बाछड़ा, हे जी, हे। आ कुणकी चरावो पाडळ गाय हो गवाळिया बीरा, वारी रे गवाळिया बीरा, कुणकी चरावो पाडळ गाय रे। वाह भाई, बोले। हाँ, बाई वो रूपा की पाडळ गाय रे गुरुजी मारा। मारी वो बाबा जी मारा। ओ रावळ माला का बालक बाछड़ा। हे जी, हे। आए बाई रे रूपा की पाडळ गाय ओ बाबा जी मारा, वारी ओ गुरु जी मारा, रावळ माला का कहिजे बाछड़ा रे। अरे रे। ओ मीठो मारा गुरा पीरा को नाम रे गुरु जी मारा। वारी ओ बाबा जी मारा। अरे साची सकल आई रे घरवा देवकी। सतगुरु भगवान की जय हो। अब केवे, हाँ। सुण ल्यो, सुण ल्यो मारा समाचार गवाळिया बीरा, केवे गुरुजी गवाळिया सांभळो। सांभळो। अरे गवाळिया, कुण की चरावो पाडळ गाय? हाँ। ए ते कुण का चरावो क्यों बाळक? बाछड़ा। हे महाराज, बाई रूपंदे जी है मेवा नगर में। हाँ। तो बांकी तो क्यों आ पाडळ गाय है। अरे, अरे। रावळ माल जी, बांका बाळक बाछड़ा है। वाह, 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 वाह। गुरु महाराज सोच्यो, हाँ। आया तो ठीडा ही हां। ए ठाणे। अरे गवाळिया कती दूर पड़ जाए, क्यों बस वो गांव ही है। वाह, वाह। तो कांई गांव में गुरु महाराज पूगेर कांई बातां बणे, कांई राम सभाई। सुणे सा। हाँ। अच्छा। मेवा शेर को रे, ए जी भाई, जो। ओ, कुण की काई जो पीणी, यारी ए पणियारा भेना। वारी रे पणियारा भेना। हे कुण का कई जादुआ बावड़ी है हो जी, जी। हे। आए, कुण की कई जो पणियारी ए पणियारा भेना। वारी ओ पणियारा भेना। कुण का कई जे कुआ बावड़ी वो, ए जी भाई जो। हाँ, बाई रूपा की पीणी यार वो गुरुजी मारा। वारी ओ बाबा जी मारा। ओहो, रावल माला का कुआ बावड़ी रे हो जी, जी, हे, हे। आए बाई रे रूपा की पणियार वो गुरुजी मारा। वारी ओ बाबा जी मारा। रावल माला का कुआ बावड़ी वो, ए जी भाई जो। हाँ, मीठो मारा गुरु पीर को नाम रे गुरुजी मारा, बाबा जी मारा, साची सकलाई वो गरवा देवकी रे हो जी, जी, हे, हे। भगत और भगवान की जय हो। अब कवे। हाँ, बोल दो। पूग्या पूग्या मेवा नगर के माय। हाँ। कोई पणियारिया पाणी भरई, बठे महाराज पूग्या। वाह, वाह। कुण की कही जो पणियार। अरे, अरे। अरे कुण का कही जे कुआ बावड़ी। बावड़ी। बे पणियारिया कहे। हाँ। मैं बाई रूपा दे जी की हां पणियार। जय हो। रावल माल जी का है कुआ बावड़ी। वाह जी, वाह जी। बोलो कोई काम? हाँ। कियो काम काई है, कियो कोई आया? वाह, वाह। पणियारिया का आया जगह तो माने ही ठाओ। बढ़िया। आ गई तो बोलो। हाँ। गुरु महाराज सोच्यो। हाँ। के वो राजा रावल माल जी है। हाँ। वो काई जाणे भाव भक्ति में, वो काई जाणे साधु संतां में। अरे, अरे। बठे आपां चालां। हाँ। तो आपणी सेवा चाकरी हुवे कोनी। ए, इंसल्ट हुसी आपणी। सेवा बंदगी हुवे कोनी। हाँ। आपां जेवे तो के वो दारू ही तो अठे ही है। हाँ। बी दारू के चल्या चालां। वाह, वाह। पणियारिया। हाँ। मैं तो कियो कोई घर पूछां कोई का। ए, वाह जी, वाह जी। पणियारी की पूछो। हाँ, कुण का? तो काई तो गुरु महाराज केवे। हाँ। अरे काई आगे की वार्ता? बड़े सा। हाँ। ओ, असकर में पूछां थाने, बाकी ए पणियारिया बेना, वारी ए पणियारिया बेना। ओ, घर को बता दो दारू मेघी का। ए जी, ए। आ, असकर पूछां थाने बात ओ पणियारिया बेना, वारी ओ पणियारिया बेना, घर को बताऊं दारू मेघी का रे। मिटो म्हारा दूरा पीरा को नाम रे गुरु जी म्हारा। वारी ओ बाबा जी म्हारा। अरे साखी सकलाई गरवा देव की। आए मिटो म्हारा अमर साहेब को नाम ओ गुरु जी म्हारा, वारी ओ बाबा जी म्हारा, साखी सकलाई ओ रामा पीर की रे। आए जी। बोलो विष्णु के अवतार की जय हो। हे पणियारिया, हाँ। कोई धारू धारू नाम है कोई मेघवाळां के? ए धारू राम। तो बींका घर बूझां क्यों? हाँ। पणियारिया कई देर तक पाछो जवाब कोनी दियो। ए बाबा। बे बीं कन देखे, बे बीं कन देखे। ए आप श्री गुरु महाराज कहे, काई बात हुई? हाँ, काई ला दियो थाने? या तो बींका घर अठे है कोनी, काई बात है? हाँ, या देश छोड़ चले गयो। क्यों गुरु महाराज? हाँ। घर भी है। हाँ। लेकिन क्यों अब घणा ही धारू है। हाँ, सेनाण बताओ बींको। कोई आगे और हुए ना, माके क्यों चार पांच धारू है यां का। ए बोला। पणियारिया सोचे। हाँ। जाणा जाता तो बता दी। जाओ। अब आगे काई बतासी? हाँ। ई वास्ते क्यों बीं धारू के आपां आंने भेजबो कोनी चावां। वाह, वाह। तो गुरु महाराज काई है और बतावे। हाँ। क्यों पणियारिया, भले ही और तो गांव में कतई धारू हुए। वाह, वाह। पण बीं धारू ने डायजा में दियोड़ो है रूपांदे जी ने। ए वाह, वाह, बांकी शादी में। तो मने बो धारू चाहीजे, बींके जावां क्यों म्हे। हाँ। पणियारिया सोच्यो क्यों खोटा दिनमान आयोड़ा है, ईंने बचावे कुण अब? हाँ। तो क्यों महाराज, एक काम करो। हाँ। थाने तो रात बिस्तर रुकणो ही तो है के? वाह, वाह। मैं बताऊं जठे चालो। जाओ। या म्हांके साथ चालो थे। हाँ। बींने भूल जाओ क्यों? वाह, वाह। क्यों, क्यों? अजी क्यों रेबा दो क्यों? हाँ। अब काई है कि गरीबी अमीरी है ना? हाँ। आ ई ठेठ सूं चाले। वाह, वाह। पहली भी चाले ही, आज भी चाले। चाले सा। और जगत भगत के बैर है। हाँ। और गुणी आदमी है। अरे, अरे। कोई प्रकार को बीं में गुण है। हाँ। सेवा पूजा को है या ज्ञान ध्यान को है। अरे, अरे। वो सदाई निर्धन ही लादी वो। बाबा। बीं कन माया कोनी लादे। या। कवे सोना में सुगंध कोनी। हाँ। है नहीं है चंदन के फूल। फूल। चंदन ने घसर भगवान के टिकिया लगावे। ए, मोकली। लेकिन बींके फूल कोनी। वाह, वाह। नहीं चंदन के फूल। हाँ। सेठां ने फल नहीं दियो, आ प्रभु की भूल। भूल। सेठो है कतो गजब है, मीठो है। ए, वाह, वाह। पण बींके फल कोनी। या। आ प्रभु की भूल, गुणी ने निर्धन कीना। अरे, अरे। चातर करेगी बांझ, फूट ज्यादा जण दीना। या। तो केवे धारू के काई गरीबी ही। हाँ। गरीबी काई, वो तो सुबह शाम पहली तो बस सेवा बतायोड़ी ही गुरु जी की। वाह, वाह। जो बस सेवा करतो। वाह। अर पछे भी गांव में धंधा पर कुण तो लगावे। हाँ। अर मामलो बैठ्यो कोनी, जको सुबह ही उधारो पयो कर लेतो। हाँ। तो शाम का निमट जातो, और शाम का कर लेतो तो सुबह निमट जातो। वाह, वाह। तो काई गुरु महाराज ने वे पणियारियां कवे, काई बातां। वाह भाई, ए बता। हाँ, बाई रूपां के पूरो प्यासो गुरुजी म्हारा। वारी ओ बाबा जी म्हारा। आगा पधारो बादल महल में रे, हे जी, ओ जी, हे। ए बाई ओ रूपां के प्यासो गुरुजी म्हारा, वारी ओ बाबा जी म्हारा, आगा पधारो रंग रा मेल में ओ, ए जी भाई जो। हाँ। हाँ, दूध से धोवे थांका पाँव वो गुरुजी वो। ओ देय परकिमा पवार लागसी वो हो जी, हे जी। या। अरे भैया रे, ये बता। हाँ, हरिया मूंगां री थाने दाल वो गुरुजी वो, गीतो बरतावे बाई जी झोलड़िया हो जी, जी। ए। हाँ, मिटो म्हारा गुरां पीरां को नाम वो गुरुजी वो, साची सगळाई म्हारा रामा ओ पीर की, ओ जी, जी, ओ जी, हे। भगत और भगवान की जय हो। क्यों बाई रूपांदे जी को पूरो प्यास। प्यास। और आगा पधारो रंग रा महल में। वाह, वाह। दूधां से धोसी थांका पाँव। अरे, अरे। दे परकमा पावां लागसी। हाँ। हरिया मूंगां री थाने दाल। वाह, वाह। ऊपर घालसी धोळा चावळिया। चावळिया। बी जगह कोई सेवा बंदगी की कमी कोनी। अरे, अरे। अभी दारू का काई लिया वो क्यों? हाँ। गुरु महाराज सोच्यो, हाँ। कि आ बात तो आपां ने ही ठा ई। जाओ। जणा कियो, ए देखो पणियारिया। हाँ। म्हे चल्या तो चालां। जाओ। बाई रूपांदे जी के भी जा सकां। हाँ। लेकिन म्हे तो बे साधु हां। हाँ। क्यों साधु भूखा भाव का, अरे, अरे। अर भोजन का भूखा नाई। नाई। जका भोजन का भूखा होवे बे साधु ही नाई। हाँ। जो म्हाके कियो बे ने जको भोजन नो कोई ताल्लुकात कोनी। वाह, वाह। म्हाके तो प्रेम चाहिजे। जाओ। तो म्हे दारू के ही जावां। वाह, वाह। पणियारिया सोच्यो, अब तो करां ई काई। हाँ। तो काई वे घर बतावे है, अर काई दारू के द्वारे पूगे और काई वार्ता बणे, काई राम सबाई सुणे। बोलो अजमल घर अवतार की जय हो। हाँ। हे, हे। हे आज गुरुजी, सामू विक्रमा धणी को दान, सामू विक्रमा धणी को दान, धजा फरुके गुरां की बारी में ओ हे। आ गुरुजी सामू, अरे रामा पीर को दान, सामू, अरे रामा पीर को दान, धजा फरुके असमान दिए जी। क्या बात है? ओ आज गुरुजी पूग्या दारू के दरबार। ए आज दारू लुळकर लाग्यो गुरां जी के पांव। लुळकर लाग्यो गुरां के पांव। ओ देय परखणा पावां लागियो रे। आज दारूड़ो लुळकर लाग्यो रे गुरां के पांव, लुळकर लाग्यो रे गुरां के पांव, देय परखणा पावां लागियो रे। अरे, अरे। ओ आज गुरुजी दिन वो, घड़ी वो दिन बाग दिन। घड़ी वो दिन बाग। ए सोना री सळिया में सुरजी उगियो रे। आ गुरुजी दिन घड़ी वो दिन बाग दिन, घड़ी वो दिन बाग, सोना री सळिया में सूरज उगियो ए जी। ओ बोल तंदूरा अमर, साहेब यर को नाम। अमर म्हारा गुरां पीरां को नाम। ओ सांची सकलाई म्हारा गरवा देव की है। हे, हे जी। गुरु महाराज की जय हो। भगवान की दया सूं पणियारी अभी दारू का घर बतावे के महाराज सामू सामू बींके रामाधणी को थान और या तो धोळी धजा और या पचरंग नेजो फरूके है क्यों बींके बारणे। बो ही द्वार क्यों दारू को है। अब भले दुख पाओ चाहे सुख पाओ, जाओ क्यों। आज गुरुजी पूग्या दारू के दरबार और अलख जगायो दारू के बारणे। दारूड़ो लुळकर लाग्यो गुरां जी के पांय। देह परकमा पावां लाग्यो। अरे बस। दिन घड़ी दिन भाग, सोना की सळिया में सुरजी उगियो। उगियो। कोई शुभ काम हुए। हाँ। जरा तो कहीं वो जीव केवे के भाई आज तो कोई चोखो सुरजी उगियो है। हाँ, चोखो बढ़िया उगियो। और बीं दिन कोई माड़ो काम हो जावे। हाँ। जके आज तो पूरो दिन ही खराब हो गयो, दिन ही खराब हो गयो। तो खराब है। दारू बहुत खुशी हुई है। हाँ। गुरु महाराज की पगचंपी करे, चोखी परकमा देवे। अरे। गुरु महाराज सोच्यो, दारू म्हारी एक बात सुणे। ठीक है, थारे द्वारे आज कोई आणो जोग हो, पण कोई बाबा को हुक्म है जको क्यों दो बात सुण ले। तो कांई गुरु महाराज केवे, कांई दारू सुणे, कांई आगे की बात है। ओ बीच थंवरी घेरो बार रे दारूड़ा बीरा। बार रे दारूड़ा बीरा। ओ जमलो जगास्यां रामा पीर को। हे जी। आए बीच थंवर घेरो बार रे दारूड़ा बीरा, बार रे दारूड़ा बीरा, जमलो जगावां रामा पीर को रे। आए जी, हाँ। हाँ, कोनी रे खाबा ने घर में धान रे गुरुजी म्हारा। वारी वो बाबा जी म्हारा। अरे कां सूं जमलो रे धणी को जागसी। हे जी। हाँ। हाँ, कोनी घर में धान वो गुरुजी म्हारा, वारी वो गुरुजी म्हारा, कां से जमलो धणी को। तो म्हारा गुरु पीरां को नाम है गुरु जी म्हारा। वारी ओ बाबा जी म्हारा। साची सकल आई म्हारा गरबा देव की। बोलो क्यों? पहलो नाम भगवान साहेब कोई रियो, बेटी सभा जुगा जुगी। जीवो। भगवान की दया सूं केवे। हाँ। सुण ले, सुण ले म्हारा समाचार धारूड़ा बीरा, केवे गुरुजी चेला सांभळो। सांभळो, चेतो करो। धारू के बोलो महाराज। हाँ। अरे के धारू आज बीज है। हाँ, बीज। अब धारू ने ठा तो हो। हाँ। भाई दूज हुवे जिने बीज केवे। ए, फिर भी अनजान बणो वो। धारू केवे बीज, मने तो ध्यान ही कोनी बीज कांई वे कियो। हाँ, कन किया करे। अरे कियो रामदेव जी महाराज की दूज है, तिथि चोखी है आज। ए, बढ़िया ब्यूटीफुल। धारू केवे ठीक है तो। हाँ। चोखो दूज के दिन म्हारे आया हो। हाँ, बढ़िया। अरे, आया जको तो चोखो है। हाँ, समाचार सुण ले अब। पण आगे कांई करणू है? हाँ। अरे धारू, बीज थावर गेरो बार। अरे, अरे। और बार भी चोखो है, थावर बार है। हाँ। केवे थावर बार चैत को महीनो। महीनो। तो ई वास्ते कियो, ओ थावर बार है, दूज है। हाँ। धारू कियो सीधी सी केवो न, करणू कांई है? हाँ, खुलासा कियो यानी। कियो करणू कांई है, आज कियो जागरणू देवां। हाँ। अरे जागरणू लगा दे दुआरे। जाओ। जो बाबो भली करे। हाँ। धारू ने मन ही मन में हंसी चाली है। ए बोली। कियो महाराज? हाँ। कन्ने कोनी अखन को बीज। हाँ। ए नान्यू खेले आखातीज। वाह, वाह। ए जागरणा म्हारे सूं कोनी लागे। ए कोनी लागे भाई। अरे गुरु महाराज। हाँ। कोनी खाबा ने धान, रेबा ने कोनी म्हारे टापरो। टापरो। थाने जागरणा सूझे। हाँ। अरे मैं तो कियो श्याम का थाने भोजन कठे कराणू है, वो भी सोचूं। ए भाई, टेंशन लागी म्हारे तो। आ रामा धणी ने हिड़दे राख धारूड़ा बीरा। हाँ। अरे बो ई पूरदेसी म्हारो साहिबो। साहिबो। कियो जका धणी री तू सेवा करे है। हाँ। बिने लाज है। जाओ। अरे बो ई बेड़ा पार करी, कियो तू जा। हाँ। और तू आ लिगन लगा ले के आज आपने जागरण देणू। भगवान की दया सूं। हाँ। बी गांव के मायने एक सेठ। सेठ। और बी सेठ कनूं कित्ती बार उधार सामान ले लेर आय गयो धारू। ए बाबा। अरे भगवान की दया हूं पाछा दोवाना ही कोनी दिरीज्या। ए जमा ई कोनी है अभी तो। वो सेठ कई बारी घरां आयार चल्यो गयो। हाँ। आखिर में धारू सोच्यो। हाँ। कि आपां गांव में जास्यां। वाह, वाह। तो आपणा गांव का जितना भी रास्ता सब बंद है। जाओ। फेर भी बी टेम के मायने। हाँ। माता पिता को, गुरु महाराज को कहणू मानता। हाँ। धारू सोच्यो, ठीक है महाराज। वाह, वाह। कोशिश करूं। हाँ। तो के कोशिश करी नहीं, जा बाजार में। ए, जाओ। अरे सौदो ल्या। हाँ। कांई धारू रवाना हुवे, कांई बात। वाह भाई। घरवाळी तिरिया। वारी ए घरवाळी तिरिया। वाह भाई खान जी, वेरी गुड। हाँ, चाकी चूल्हा ने समझाए घरवाली तिरिया। वारी रे घरवाली तिरिया। ए दारू जावलो बजारां मायने ये हो जी, जी ओ जी। ए चाकी चूल्हा ने समझाए वो घरवाली तिरिया। वारी वो घरवाली तिरिया। दारू जावलो बजारां मायने वो। ए जी भाई, जो, हाँ। मीठो मारा गुरु पीर को नाम रे गुरुजी मारा। वारी ओ बाबा जी मारा। ओ जी रे सकलाई वो गरबा देवकी रे हो जी, जी ओ जी। ए मीठो मारा गुरु साहेब को नाम रे बाबा जी मारा। वारी ओ गुरु जी मारा। साची सगलाई वो रामा पीत। ओ जी। बहलोई नाम सांवरिया सेठ कोई लियो। इयां लियो है। हाँ। सुण ले मारा समाचार घर की तिरिया। केवे दारूड़ो तिरिया सांभळो। कियो बोलो? हाँ। कियो चाकी चूल्हा ने समझाए? हाँ। कियो भला आदमिया, चाकी चूल्हा ही कोई समझ्या करे कि कोई आदमी थोड़ा ही है। चूल्हो है, चूल्हा की जगह पड़्यो है, चाकी है, चाकी की जगह पड़्यो है, अने काई समझाणा है? अने कोई ले जाए थोड़ी है, कियो? कियो इयां नहीं तो? कियो आंकी सांतर कर साफ सफाई, कियो आंकी तो साफ सफाई होयोड़ी है। सुण कियो, मैं बाजार में जाऊं, कुछ देर बाद में सौदो ल्या देऊं। अरे आपणे आज गुरु महाराज आयोड़ा है, जागरण है, तो आपणे जत्ती भी घर की शोभा करणी। तो कियो शोभा इयां झूठी हुवे कोनी तो। चाकी कन बैठूं, तो कियो धान चाईजी। चूल्हा पर कियो आदण चढ़ास्यूं, तो भी धान तो चाईजी। तो केवे सुणे, चाकी ने खाली फेरबा लाग गया। तो कियो चूल्हा पर, कियो आदण चढ़ा दे, ओ नीचे बळी तो बाळ दे। बाद में थोड़ी वार में आई जास्यूं। कोई में तो भगवान बड़ेलो, कोई तो देसी। तो कियो देखो, कहणू तो नहीं चाहीजे, लेकिन थाने ये बात कह दूं। गांव वाळा बोरा है जका तो कियो अठे आया अर चल्या गया। अब सामा पगां आज थे जा रिया हो ने, तो इयां देख लीजो, फोड़ो ही है। सौदो तो कोई कुआ में पड़्यो, लेकिन कोई बैठा लिया थाने। ए, कंड पकड़ लिया ने। तो थाने कोई ल्याणा पड़ेला। वाह, वाह। आदमी की स्तुति है नहीं, अणकी हुया करे। हाँ। और इमें नहीं, राजा मोरध्वज, राजा हरिश्चंद्र, हाँ। आमें भी घणा घणा बीका पड़ेड़ा है। जाओ। राजा हरिश्चंद्र है, तारावती राणी ही, काशी में जार बाने बिकणू पड़्यो। एक बात में। तो कांई दारू बाजार में जावे, अर कांई सेठ जी ने जार बतलावे तो कांई बातां। हाँ, पूग्यो पूग्यो बाजार के मारो दारूड़ो बीरो। वारी रे दारूड़ो बीरो। जाई सेठां ने बतलाविया। हे हे जी जी, हे। आ पूग्यो पूग्यो बाजार के मारो दारूड़ो बीरो, वारी रे दारूड़ो बीरो। जाई सेठां ने बतलाविया रे। ओ मत ने कर दीजो माने नाट रे भोरा जी मारा, मारियो भोरा जी मारा। अब काला देऊंला थाने रोकड़ी। हे जी, हे। आ मत ने कर दीजो माने नाट ओ भोरा जी मारा, वारी ओ भोरा जी मारा। अब के देऊंला थाने रोकड़ा रे। ए जी। हाँ, तन्ने बरजण वाळो कुण रे दारूड़ा बीरा, मारी रे दारूड़ा बीरा। सौदो ले जा रे भाईड़ा, मोकळो। हे जी, हे। आ तने बरजण वाळो कुण रे दारूड़ा बीरा, मारी रे दारूड़ा बीरा। सौदो ले जा रे दारूड़ा, मोकळो रे। ए जी। मीठो मारा गुरां पीरां को नाम रे गुरुजी मारा। वारी ओ बाबा जी मारा। साची सकलाई हो गरवा देव की। भला नाम भगवान को रियो। पूग्यो पूग्यो बाजार के माय, जाय सेठ जी ने बतलाविया। सेठ मन में विचार करियो के बुलाएड़ो ही कोनी आवे, आज मत ही क्या आयो है, क्यों सुबह सुबह ही? हाँ, तो मत कर दीजो माने नाट भोरा जी मारा। अरे अब काला देऊंला थाने रोकड़ी। वो दारू कवे सेठ जी, मैं सुबह सुबह थां कनी आयो हूँ। और नट दीजो मत। आज ये देख ल्यो, स्यान नी जाबा वाली बात है। कोई बातड़ी राख दियो तो भगवान थाको भलो करे। अब सेठ ने कांई रीस आयोड़ी, वो कांई जाणे यान की बातां में। सेठ केवे, तन बरजण वाळो कुण दारूड़ा बीरा, सौदो ले जा मोकळो, क्या दुकान थारी है? सेठ यान की बात की। दारू मन में विचार करियो, आज तो चोखा बोल्या। जठूं सेठ जी आपणे सौदो दे देसी कियो। हाँ, हाथ में डब्बी। तो जो सेठ जी दे दियो कियो। ए तोलो। सेठ मन में विचार करियो, आपां कियो जकी मूं समझियो ही कोनी। बात सही है। अरे दारू, सौदो तो तने दे देस्यूं, पण कियो पहलो गिराईक तू ही आयो है। ए, सुबह सुबह। अगर पूरा नहीं ने, तो आधा पड़दा है, थोड़ा घणा ही दे। हाँ, तो बता जी। पण बोवणी तो तने कराणी पड़े। जद कियो ई थड़ा पर मैं सामान देऊं। दारू सोच्यो आपणे थड़ा पर ही लेणो जरूरी है की नीचले बंडे ले लूं। तो सेठ जी, थोड़ा घणा नहीं कियो देऊं जणा तो पूरा ही देऊं। पण अबार तो कियो दवाना ही कोनी है। सेठ कियो जणा भाई थड़ा पर तो मैं दूं कोनी। कियो मैं तो हेठी बिछा लेऊं चादर। तोल तोलर दे दियो। सेठ जी कियो ठीक है बिछा। तो कांई सेठ है ने जको दारू ने सौदो देवे। हाँ, लियो चादर को पल्लो, मांड रे दारूड़ो बीरो। अरे रे दारूड़ो बीरो। भर भर छेड़ा रे। द्वारकानाथ की जय। बालाजी महाराज की जय। जगदम्बा मात की जय। लियो चादर को पल्लो मांड। हाँ। सेठ जी बड़ बड़ धामा घाल्या धूळ का। वाह, वाह। अब वो सेठ बी चादर में, हाँ, रेत नेक दी नरी सारी। अरे, अरे। और बाने गिणे फेर वो सेठ। वाह, वाह। वो धारू देख्यो सेठ जी को माथो खराब है, कांई बात है। हाँ, नहीं, अब उसी। ओ सेठां। हाँ, कांई करो? कियो, बोल। हाँ। कियो, सौदो देवो हो, धूळ नाख रिया हो? हाँ। और इने कियो थे धामा गिण रिया हो फेर हो? बाबा। वो सेठ कियो, हाँ। गिणबा के भरोसे मत रीजे। ए, ईंका पिया लागेला। ज्यादा फेर कोनी दूंला अभी। हाँ। तने ध्यान है ना, म्हारा थड़ा के नीचे हूँ रेत दे रियो हूँ। जाओ। तने मार्केट में आई भी कोनी दे। बाबा। केवे गरीबी मत दीजे भगवान। बाबा। के तो गरीबी राड़ करा दे, हाँ, और बिका दे घर की नार, हाँ। गरीबी मत दीजे भगवान। भगवान। गरीबी चीज यान की है, गरीबी ने कोई कोनी मांगे। हाँ। धारू ने मन में हिमरोस आयो। ए, करी लाल आंख्या। के देख भगवान, आपणी भी कोई जिंदगी दी है। हाँ। ठीक है भाई सेठ। हाँ। मैं मान लियो कियो। अरे, अरे। कर खाली। हाँ। अर बठूं रवाना होई गयो। दो चारे पांवडा घर कानी दिया। हाँ। पाछी फेर सुध बुध बैठी। वाह, वाह। कियो, अगर आपां घरां चल्या जास्यां। हाँ। अर गुरु महाराज आ के दियो। अरे। के हला सौदो तो दे देतो, पण तू बाजार में और फिरियो कोनी। हाँ, मार्केट में घूमियो कोनी तू। जरा आपां पाछो आणो पड़ेलो। वाह, वाह। हाँ, फिर गो दरवाजा चारूं कूंट। अरे, अरे। अरे कोई नहीं सौदो धारू ने देवियो। अब सौदो तो बहुत बड़ी बात हुवे। हाँ। बाकी वो जीव कठे को निकल्यो जणा बियूं तो राम राम ही कोनी करियो। ए, काउंटर के नीचे छिपे। और बा समय आज भी है। हाँ। अगर लागत वाली बात हुवे ने, ए, वाह, वाह। जठे चोखा चोखा है, जका ई भी पाछे सरक जाए। ए, आंख आंख ही कोन मिलावे। या। आयो, आयो बाजारां के बाहर। बाहर। बुरी सी टीबी पर एक धारू बैठ गयो। वाह, वाह। बठे छियां को मौको हो। हाँ। हाथां सूं रड़कावे बाळू रेत। रेत। अर चौमठ पोटा चेलो बांध ली। वाह, वाह। वो सोच्यो आपणा देवरां कने बिचास्यां। ए, बढ़िया लागी। खाली तो कांई चालां। हाँ। और गुरु महाराज भी कियो के तो आपणे अब आगे कदे आसी कोनी। ए बाबा। अर जे कदे आसी ने, हाँ। तो आपां ने आ तो जिंदगी में कोनी के भाई जागरणो लगा दे आज। ए, सौदो लिया ने। बांधी बांधी चौमठ पोट, दे या लोळो माथे मेल ली। वाह, वाह। और वा पोट भी क्यूं सांवटी बांध ली। तो कांई धारू आपके द्वारे आवे है, और कांई बी पोट ने उतारे, कांई गुरु महाराज की निजर पड़े, कांई बातां। हाँ, चाल्यो जिणोड़ी मजली, चाल रे धारूड़ो बीरो, वारी रे धारूड़ो बीरो, पोटां उतारी रे चलणे चौक में। वाह भाई। ओ खोलो थारी चौमठी पोट रे धारू मारा बीरा। वारी रे धारूड़ा बीरा। अरे कांई कांई सौदो। सतगुरु साहेब की जय हो। कांई केवे? हाँ। चाल्यो झीणोड़ी मजली चाल। अर पोटा ने उतार दी चनण चौक में। चौक में। अब बी दारू के तो भाई चनण चौक। वाह, वाह। गुरु महाराज जी जगह बैठ्या थान के सारे। हाँ। बठे ही दारू रीसां बळतो बी पोट ने उतारी। जाओ पटकी ऊपर। गुरु महाराज केवे रे। हाँ। चेला। हाँ। सौदो बहुत लायो ने। ए बाबा। क्यों महाराज? सूको जागरण चोखो कोनी लागे। ए बाबा। तो पूरो ही लियायो कियो। ए इया। तो कियो खोल तो कांई ठा कमी पड़ जाए। हाँ। दारू कियो महाराज। हाँ। कम पड़ जाए तो मैं ल्या सकूं, पण मैं खोल कोनी सकूं। ए खुला कोनी। पोटा खोलण को नहीं है म्हारो भाग। भाग। म्हारो यान को भगवान भाग ही कोनी बणायो। हाँ, लक। जो मैं लियाऊं और मैं ही खोल दूं। हाँ। पोटा तो खुलसी गुरु का हाथ से। जाओ। खोलो तो थे ही कियो। या। दारू सोच्यो, ए खोली जब मत ही ठा पड़ जी। हाँ, कांई लायो आइटम। भाई सौदो कोनी। हाँ। तो कांई तो गुरु महाराज। हाँ। ले भगवान को नाम। अरे। जोड़ परा हाथ। हाँ। कियो दारू, मैं खोल दूं भाई। हाँ, वाह, वाह। कांई पोटली खोले। अरे। अरे वो दारू रामदेव जी महाराज ने याद। अरे। हाँ। ओ मेल्यो पोटा पर जा दिन हाथ रे गुरु जी म्हारा। वारी ओ बाबा जी म्हारा। दारू मनायो रामा पीर ने रे जी भाई जियो। ए दादी ने मेलो हाथ ओ गुरु जी म्हारा, वारी ओ बाबा जी म्हारा, दारू मनायो रामा पीर ने ओ, ए जी भाई जियो। हाँ, पड़गी भगत में मोटी भीड़ रे रूणीचल रामा। वारी रे रूणीचल रामा। भीड़ पड़्या में अर्जी सांभळो रे हे जी भाई जियो। हे। ओ पड़गी भगत में मोटी भीड़ ओ गुरु जी म्हारा। वारी ओ अब कियो है? हाँ। मेल्यो पोटां पर हाथ गुरुजी महाराज, हारू सिमरियो रामा पीर ने। बाबा। आज रामदेव ऊभो, जोड़ूं तन दोन्यूं हाथ। अरे, अरे। हाथ जोड़्या की लज्जा राखजे। राखजो। थारू बी टेम का। हाँ। भगवान ने इतो तन मन सूं याद कर्यो। जाओ। एक जगह कवे भी है। हाँ। कि हालांकि सेवा पूजा करता रो, करे ही है, पण एक समय आदमी की अणकी आवे जो दुख संकट के मायने, हाँ, आपका इष्ट ने याद करे ने, जस्यो रोज का कोनी करे। वाह, वाह। कोई कोई समय अणकी आ जा जको एकदम लिगन बीने सुणनी पड़े। हाँ। दारू देवरा कन बैठ, हाँ, तो रामदेव जी महाराज ने ई प्रकार सूं याद कर्यो। वाह, वाह। के बाबा, मैं बचपन से, हाँ, थारी सेवा कर रह्यो हूँ। जाओ। अगर मैं काम पर जातो, धंधो करतो, हाँ, तो म्हारे आज कांई गरीबी। अरे मैं म्हारो नेम कोनी छोड़ रह्यो, जाओ, तो आज म्हारा घर की शान जा रही है। हाँ। अगर के तो म्हारी बात राख। राखो। नहीं बाबा, म्हारे से आज से सेवा कोनी हुवे क्यों। हाँ। हाँ, होगा होगा घोड़े सवार रुणीचा आळा रामा, भालो ले लियो बीजळ स्यार को। जाओ। श्री रामदेव जी महाराज। हाँ। एकदम से सवार हुया है। हाँ। चाल्या झीणोड़ी मझली चाल, घोड़ा ने डकायो मेवा शहर में। वाह, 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 वाह। तो खोली खोली चौमठ पोट। अरे। सारी सामग्रियां लादी पोट में। वाह, वाह। कृपा करी। हाँ। तो गुरु महाराज जियां आत्मा में करे, हाँ, कि आपणे आ चीज चाहीजे, हाँ, जियां मिल जाए। जाओ। और दारू के द्वार चूल्हा पर आदण चढ़ायोड़ो, बीमें जिण टेम दूध हो जावे, चाकी ने खाली फेरे, जिमें आटो ही आटो हो जाए। ए, ढुले बारा है। मीठो म्हारा गुरां पीरां को नाम, सांची सकलाई रामा। बे गुरु महाराज बी दारू ने केवे, दारू, तू झूठो है। थारी आ बात झूठी है, तू तो लोक दिखावो ही करे, गरीब हूँ, गरीब हूँ, गरीब हूँ। और थारा कारोबार देखे ने, जणा तू वाला भागवानां ने पग पाछा दिरावे क्यों। ये पार्टी है। पार्टी। तो मीठो म्हारा गुरु साहिब को नाम, सांची सकलाई रामा पीर की। गुरु महाराज के दारू, ओ सौदो सामान मांय मेल। अर अब कोई सुणबाळा ने क्यों कह दे। दारू क्यो, सुणो, सुणो। सुणबाळा ने अगर पहली बात तो कहूं भी कोनी, जे कहूं तो म्हारे आवे भी कोनी। म्हारे कुण आवे? हाँ। बण ठा है बठे चालां जणा कोई खर्चो बता देलो। जाओ। अरे क्यो दारू, मैं जका बतास्यूं ने, बे आसी जरूर है। तो क्यो बताओ, तो कांई गुरु महाराज बे न्यूता बतावे। बोलो अजमल घर अवतार की। जय।